हम मनोज ठाकुर आप सभी संगीत प्रेमी से आग्रह बा कि आज सुरेश व्यंजय ऑफिशियल ग्रुप के माध्यम से कुछ गीत संगीत सुनावे जा रहल बानी। आप लोग के यदि निमन लागे तो सब चैनल के सब्सक्राइब करें, कमेंट करें। आज संगत कलाकार बेंजो पर मास्टर सुरेश जी, नाल पर मुकेश जी, हमारे बगल में बैठे हुए बहुत अच्छे एलाउंसर संजय शुक्ला जी एवं जोड़ी वादक, और ठीक उनके बगल में बैठे हुए सोनू कुमार जी पैड पर। यदि ये भजन निक लागी, ठीक लागी तो रोज सभी जरूर सब्सक्राइब करें, कमेंट करें, आशीर्वाद दे। चले एक भक्त मुरारी से कह रहल बा, ए मुरारी जी, मुरारी राउर नगरी में तो मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। ए मुरारी जी, राउर नगर में हाहाकार मचल बा, आके कम से कम उबारी। तो मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। क्या बात है? और क्या होता मार काट रोजे होता सरहद पतंगा। दुनिया के लोग नाच देखता रे नागा। मार काट रोजे होता सरहद पतंगा। दुनिया के लोग नाच देखता रे नागा। ये मुरारी जी लगले दाग पगड़ी में लगल लगल दाग पगड़ी में मचल हाहाकार बाट सगरी। लगल दाग पगड़ी में मचल हाहाकार बाट सगरी।
द्वापर में नारी के साड़ी खिंचाई रवे दबयनी तो तोरा माराई। द्वापर में नारी के साड़ी खिंचाई रवे दबयनी तो तोरा माराई। निहारतानी डगरी में निहारतानी डगरी में मचल हाहाकार बाट सगरी। अंत में कहले का हे नाथ कहतानी कल युग में आई दुष्ट दुराचारी के मार के भगाई। हे नाथ कल युग में जल्दी से आई दुष्ट दुराचारी के मार के भगाई। दधिवल ढूंढे बदरी में मनोज ढूंढे बदरी में मचल हाहाकार बाट सगरी। दधिवल ढूंढे बदरी में मचल हाहाकार बाट सगरी। मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार बाट सगरी। मुरारी राउर नगरी में मचल हाहाकार